नाज़रीन, सुल्तानकोट वेझो नौजवान जे क़त्ल ख़िलाफ़ वारिसनि एहतजाजी मुज़ाहिरो करे इंसाफ़ जो मुतालबो कयो आहे। वधीक तफ़सील इसरार चांडियो जी हिन रिपोर्ट में। जीअं त नाज़रीन, सुल्तानकोट भरिसां जानवा थाणे जे हद में मारफाणी ऐं काके पोटरा जेको आहे रस्ते जे लंघत तां जेको ही मसइलो थियो आहे ऐं उन में लियाकत पुटो नबीदाद जेको नौजवान आहे उहो क़त्ल थी वियो आहे। उन जा जेके वारस आहिनि उहो जागण ऐं शेरामपुर रोड आहे, उन लिंक रोड ते ही सरापा एहतजाज आहिनि। वधीक हिननि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त हिननि जो कहिड़ो मुतालबो आहे। रस्ते दा अचे पियो छोकिरो, रस्ते दा असांजो वठी सुञाणे असांजो पुराणी दुश्मनी ॼाणाए, अॻिली दुश्मनी ॼाणाए जेको असां छोकिरो मारियो अथव। नाजाइज़ी ज़ुल्म असां हे असांजो जेको एस जानवा जो असां DSP मुबारक मलक कोट सुल्तान वारो असां खां 5 लख घुरी रहियो आहे। असां साईं ज़ुल्म आहे, नाजाइज़ माण्हू बि मरे, असांजो FIR उन्हनि जी जो असांजे मथां थो कए, खून बि असांजो दग वेंदे मुड़ुसु मारियो अथऊं। नाजाइज़ी असांजो अञा हुन जी FIR बि असांजे मथां कटे, नाजाइज़ी असांजो मुड़ुसु मारे छॾियो अथऊं, क़त्ल कयो। असां FIR जानवा थाणे जो दाख़िल नथो करे, 5 लख रुश्वत थो घुरे, असां इंसाफ़ कयो वञे। अॻे तकरार में काके पुट ने मारफाणी जो तकरार हो, उन में फैसला थी विया। पोइ वरी हिन में असांजो छोकिरो रस्ते तां अचे पियो दग सां, पोइ उते दग सां मारे विधो अथनि। बेगुनाह ना कजो, न कंहिं जहिड़े में न हिन में कंहिं ॻाल्हि में कोन हुयो। असांजो रस्तो वतियो अचे पियो, उतां हिनखे मारे छॾियो अथनि। असांजे का शइ बि न कई आहे सूबेदार असांजे लाइ। असांजो दग वेंदो, नंढा बच्चा बि हेतिरा रुलंदा त नथो करे खणे, असांजी FIR ई नथो कटे। इंसाफ़ कयो वञे। 5 लख घुरे थो, असां 5 लख ग़रीब काॾां आणियूं, असां काॾां हुजूं, असां किथां आणियूं। जीअं त नाज़रीन हिननि जूं ॻाल्हियूं अवां ॿुधियूं। कैमरामैन अब्दुल गफ़ार सदायो सां गॾु इसरार अली चांडियो, KTN न्यूज़ सुल्तानकोट। खैबर में ॻोठाणनि ज़मीन ते कब्ज़े